हिकिड़ो बादशाह हुयो। बादशाह ॾाढो ज़िदीरो, ॾींगो ऐं सफ़ा सख़्त दिलि जो मालिक हुयो। बादशाह खे ॾिसी हुनजो पुटु बि उहे ई आदतूं अपनाईंदो जेके हुन जे पीउ में मौजूदु हूंदियूं हुयूं। बादशाह खे हिकिड़ो ई पुटु हुयो ऐं उहो एॾो सिकीलधो जो उनखे पढ़ाइण लाइ बादशाह हिकिड़े उस्ताद खे मुक़ररु कयो। उस्ताद इल्म वारो, ॾाहो, समझदार ऐं सियाणो हुयो ऐं इल्म वारा माण्हू अक्सर करे सब्र वारा, सख़्त वारा ऐं ॻाल्हि खे आसानीअ सां सम्झाइण वारा हूंदा आहिनि। हिकु ॾींहुं उहो उस्ताद उन बादशाह जे पुट खे पढ़ाए रहियो। बादशाह जो पुटु जेको पाण खे अॻ में ई बादशाह सम्झंदो हुयो, तंहिंमें ज़िद जी ॾाढी आदत हुई ऐं हर नंढी वॾी ॻाल्हि ते हू पंहिंजे नौकरनि खे बेइज़्ज़तो कंदो हो, उन्हनि खे ॻाल्हाईंदो हुयो ऐं सभु नौकर हुन जे साम्हूं अचण में घबराईंदा हुआ, परेशान थींदा हुआ। हिकिड़े ॾींहुं पढ़ण जे दौरान उन शहज़ादे खे उञ लॻी त हिन नौकर खे सॾु कयो ऐं नौकर पाणीअ जो गिलास भरे उन शहज़ादे जे आॾो आयो त हू थाबिड़जी पियो ऐं गिलास सिधो वञी शहज़ादे जे कपिड़नि ते किरियो त हुन जा कपिड़ा विञाइजी विया। शहज़ादे हुनखे दड़का ॾिना, हुनखे घटि वधि ॻाल्हायो, एसि ताईं जो गारनि ते लही आयो त उस्ताद हुनजी ॿांह खां वरितो। शहज़ादो उस्ताद जी ॾाढी इज़त कंदो ऐं उस्ताद जे साम्हूं चुप करे वेंदो। त उस्ताद जॾहिं हिन खां ॿांह खां वरितो त शहज़ादो चुप थी वियो ऐं उस्ताद उन नौकर खे चयो त तूं वञ हाणे। नौकर हलियो त उन वक़्तु उस्ताद चयसि त ॿियनि खे ग़लतियूं माफ़ु करणु सिख। त उहो छोकिरो जेको शहज़ादो चुप करे वियो त उस्ताद हुन खां सुवालु पुछियो, छा तूं अलाह ताला मां उहा तवक़ो रखें थो, उमेदु रखें थो त तूं जेका बि ग़लती करें त उहा तोखे माफ़ु करे? त उन शहज़ादे चयो, हा बिल्कुलु साईं, मां अलाह ताला में उमेदु रखां थो, तवक़ो रखां थो ऐं पक सम्झां थो त अलाह साईं मूंखे माफ़ु कंदो। जेकॾहिं अलाह ताला बि ईअं ई पकड़ शुरू करे ऐं हर नंढी वॾी ग़लतीअ ते उते जो उते सज़ा ॾिए त पोइ इंसानु कंहिं बि जॻह ते वञण जे लाइक़ु न रहंदो। शहज़ादो चुप करे वियो। उस्ताद हुनखे चयो त इंसाननि खे माफ़ु करणु सिख ऐं उहा ई कुवत, उहा ई शइ, उहा ई अहमियत तोखे उन ॻाल्हि जे लाइक़ु बणाईंदी त तूं अलाह ताला मां माफ़ीअ जी उमेदु रखी सघंदे। मूं त अक्सर करे ॾिठो आहे त हिते असांजे जहान में, हिन दुनिया में अहिड़ा माण्हू आहिनि जेके चिचिड़ आहिनि ऐं गिंद ऐं किचिरे, गुस्से, कावड़ ऐं क्रोध खे ईअं गेलींदा आहिनि जीअं गार्शा मार्केज़ जे नावल में हुयो 100 Years of Solitude में त हिकिड़ो सौदागर ईंदो ऐं उहो जीअं ई मकनातीस या चकमक जी शइ खे गेलींदो हुयो त उन सां गॾु लोह ऐं कोका ऐं ॿियो सामान गेलबो ईंदो। मूंखे हैरत आहे अहिड़नि माण्हुनि ते जेके पाण त अलाह ताला में माफ़ीअ जी उमेदु रखनि था, पर पंहिंजे रिश्तनि खे, दोस्तनि खे या जंहिंसां बि कारोबार आहे उन खे माफ़ु नथा कनि। माफ़ु करणु सिखो। माफ़ु करण खां पोइ तव्हांखे निंड सुकून जी ईंदी। माफ़ु करण खां पोइ तव्हांखे दिली सुकून मिलंदो। माफ़ु करण खां पोइ तव्हांखे अहसासु थींदो त अलाह ताला बि आहे जेको सारी कुवत, सॼी कुवत जो मालिक आहे। ॿियनि खे इहो सोचे माफ़ु कयो त अलाह ताला तव्हांखे बि माफ़ु कंदो।